जोहार, नमस्कार। नागपुरी गोइठ चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कृष्णगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हमके लागल आपने मन कुशल मंगल हुए। तो चलो आज एगो फिर वीडियो में हमरे उपस्थित होइए, बातचीत करी ला। और आपने मन बहुत सुंदर प्यार दिली। एगो गेंदा फूल कर गीत रहे, जे गेंदा फूल कर गीत रहे डमकच राग में से के लगभग 7 मिलियन, 7 लाख कर आसपास वीडियो के देख चुक हैं और बहुत लगातार देखत है, बहुत सुंदर प्यार देवत है। बहुत बहुत आपने उनका आभार। इकरे से एगो गीत है जेके शिव बारात पे चर्चा कर रही कि शिव बारात जे है सेकर पे चर्चा करब कह रही और बहुत कोई आपने मन कह रहे हैं कि सुना सुना भी तो के जरूर सुना थी। इकर अलावे हम नागपुरी कर जे शिव बारात के रिकॉर्ड भी करवा रहे 6-7 साल पहले और गीत सीरीज नाम कर जे यूट्यूब चैनल हमारे कर है सेकर में डायल भी रहे, लेकिन शायद उ बेरा उतई नहीं चले पारलक। चाहे जैसन भी, तो एखन जे है सेकर में हम ई गीत कर चर्चा करी ला और ई गीत है शिव बारात कर थोड़ा चर्चा करल जाए। शिव बारात जेकर में शिव कर जे बारात जाए कर जे स्वरूप है, शिव जी बारात जात हैं और शिव जी जब बारात जात हैं तो कैसन स्वरूप होवेला से के देखे के देख सकीला अपने मन कि शिव कर जे बारात जात है का स्थिति होवी, हुआ कैसन उ जगन कर स्वरूप होवी, से के यहाँ सुंदर वर्णन करल जाए है। गीत कर थोड़ा सा व्याख्या हमरे करीला कि शिव जी बारात जाए है तो दंडधारा राग में है, डेढ़धारा राग में, जो बहुत प्रसिद्ध राग है नागपुरी कर और ये खास करके घुरती रथ कर बाद से लेके देवठान तक गावे कर प्रचलन कह गई पे। इके पुरुष प्रधान भी कहने, लेकिन महिला प्रधान ही राग है। और इकर में शिव जी कर बारात जे जात है, शिव कर जे स्वरूप है, विवाह करे के लिए जात हैं और उकर संगे के जात हैं, सेकर बहुत ही मार्मिक और बहुत ही शानदार चित्रण कह रही हम। भूत पिचास संगे सांप गोजर गेले कि जे शिव जी बारात जाते हैं तो शिव कर संग के हैं सांप हैं, गोजर है और भूत और पिचास मन है। तो भूत और पिचास के संगे के बारात जाते हैं, कैसन भयंकर दृश्य होवी कि सांप और गोजर जाते हैं और संगे संगे के जाते तो बासाहा बैल जाते हैं कि उनकर जे सवारी हैं बासाहा बैल। और इके देख के जे बरतिया मन के देख के जे हुआ कर जे सरितिया मन है सेकर जीव में धड़कन बढ़ते, डर बढ़ते। आगे गीत में कही कि कैसन बर है, कि कैसा बर है, कैसन बर है कि मोर नहीं पिंधल। कि जनरली आपने मन जाने कि जे बर होवेला से मोर पिंधेला और मोर नहीं पिंधई और गले में माला पिंधे और सांप पिंधे। गले माला भी नहीं पिंधे और का पिंधे? सांप के पिंधे। माला कर जगह में जब बर मन माला मन पिंधे ना, लेकिन जे का कह रहे, सांप के पिंधे और इके देख के जे है जीव डरत है। आगे बढ़ी ला। शिव जी कर जो स्वरूप है, शिव सिर में जटा है, मुड़ी में जटा है और गंगा कर धार निकलल है और बाघ कर छाल पिंधल है, बाघ कर छाल पिंधल है और पिंधल गोटे काया, मतलब पूरा गोटा काया में का है? बाघ कर छाल है। कि ऐसन बर हैं कि कहल नहीं जा सकेला और लागत है कि डरावना टाइप कर। और का धैर्य है संगे संगे? बाही में झोला टांगी, बाही में झोला टांग है, झोला में भांग भरी और भांग पी के रहे न मतवाए, देखी जीवा रहे ला डराए। तो शिव जी कर भयंकर रूप कर चर्चा कर रही कर में। और जब शिव जी बारात जात हैं और शिव जी जब बारात जात हैं तो कर जे स्वरूप है सेकर वर्णन कर में है। तो गेंदा फूल में है, राग डम डेढ़धारा राग में है। तो चलो इके हमरे शुरू करेला, अपने उनके गीत सुनाई ले। कैसन लागे जरूर बताब। अगर हमार आप फेसबुक पेज में ही तो हमर के फॉलो कर देब। अगर हमार इंस्टाग्राम में देखा थी तो हुआ भी अपने मन फॉलो कर सकीला और अगर यूट्यूब में वीडियो के देखा थी तो हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर कर दो अगर नया ही तो। और कैसन लागी जरूर बताओ अपने मन। तो चलो सुनी ला डेढ़धारा राग कर गीत। ही शिवजी बारात गेला। तो प्रसंग है शिव जी कर बारात है, पार्वती कर हिया जात है और उकर संगे संग भूत पिचास और सांप गोजर मन जात हैं। जे बर बरतिया में बरतिया मन है बर बाबू के संगे से सांप गोजर भूत पिचास है, कैसन भयंकर रूप दिखत है। और जे शिव जी हैं सेकर में न मोर पिंध है, न गला में माला पिंध है और उनकर जे स्वरूप है, जटा है, गंगा कर धार चलत है और सांप कर माला पिंध ले हैं और बाघ कर छाल, जे बाघ कर जे चमड़ी है से के छाला जे है, बाघ छाल जे है से के पिंध ले हैं और बरातिया बारात जात हैं दुल्हा बन के, कैसन भयंकर रूप है सेकर वर्णनी गीत में है। शिवजी बारात गेलाय, संगे संगे भूत गेलाय, संगे संगे भूत गेलाय। देखी जीवा, देखी जीवा रहेला डराय, का होई शादी कर रात। देखी जीवा, देखी जीवा रहेला डराय, का होई शादी कर रात। ही भूत पिचास संगे साप गो जहर गेलाय, साप गो जहर गेलाय। संगे संगे, संगे संगे बसाह बैल गेलाय। देखी जीवा रहेला डराय, संगे संगे, संगे संगे बसाह बैल गेलाय। देखी जीवा रहेला डराय। ही कैसन वरिया मोरा नै पिंधल रे, मोरा नै पिंधल रे। गले माला, गले माला साँप पिंधल। देखी जीवा रहेला डराय, गले माला, गले माला साँप पिंधल। देखी जीवा रहेला डराय। ई सिर में जटाया है, ई गंगा कर धार रे, गंगा कर धार रे। बाघ छाल, बाघ छाल पिंधल गोटे काया। देखी जीवा रहेला डराय, बाघ छाल, बाघ छाल पिंधल गोटे काया। देखी जीवा रहेला डराय। ई बाही में झोला टंगी, ई झोला में भांग भरी, झोला में भांग भरी। भांग पी के, भांग पी के रहे न मतुआय। देखी जीवा रहेला डराय, भांग पी के, भांग पी के रहे न मतवाय। देखी जीवा रहेला डराय। शिवजी बारात गेलाय, संगे संगे भूत गेलाय, संगे संगे भूत गेलाय। देखी जीवा, देखी जीवा रहेला डराय, का हुई शादी कर रात। देखी जीवा, देखी जीवा रहेला डराय, का हुई शादी कर रात। तो दंडधारा राग में रहे शिव जी कर बारात कर स्वरूप कर गीत है। इके लिखे कर प्रयास कर रही, कैसन लागलक आपने मन के जरूर बताब। और एक गेंदा फूल किताब में हम इके प्रकाशित भी करवाए है। तो नागपुरी में डंडधारा राग में जो शिव बारात कर गीत है, बहुत प्रयास कर, कोशिश, छोटा छोटा प्रयास, बहुत अच्छा तो नहीं है लेकिन कोशिश कर रही। कैसन आपने मन के लागे जरूर बताब। और अगर फेसबुक में या यूट्यूब में कहीं भी देखे थी तो हमारे चैनल के फॉलो कर दो, सब्सक्राइब कर दो और बहुत सारा प्यार यही लखे देते रहो। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।